बताओ भगवान कहेलन कि लड़का लड़की के जोड़ी ना बनेला खतना बढ़िया हमारे देवर बबुआ के जोड़ी बन गई। हाय रे भगवान, जैसे हमनी के हमार पति संगे जोड़ी बनल बा लागेला कि एगो मार्केट में जानी तो कोई कहेला कि का हो दोनों भाइये बहन हो जा। ऐसे हमार देवर बबुआ के मेहरानू मिलल बड़ी दम लागता कि कितना नागे नैसन पातर उतर और साड़ी तारी मस्त लागत तड़ी। हमनी कैसे भी दोनों को इतनी खराब ना रही जा। आइयो आगे लीती सब तो ठीक हो गए। दीदी जी आप लड़की खोजले बानी लाखों करोड़ ठीक है कहतड़ हो पुआ कहतड़ कि के लड़की खोजले बा हो बबुआ के कहले कि हम ही कोई नहीं देखे खातिर का कुछ बात भइल बा का त ना बड़ी लड़की बढ़िया बिया कहले हम आज तो नवा के दादी आई रही कैसे कि सासू मां गई रही नौका के देखे पतो ये तो गई आई रही त कहतड़ी अइयो दादा नागिन उगिन ना नहीं हो देखियो जा तू के डसे मत तू काहे छी त लागत कि एगो पिसपी या मछरी ऐसन एकदम सुंदर लागत है। ठीक लागत है ना तीनों को ये कहूं गोतनी जम डिपेंड और के त कोई ना कहे कि फलाना के पत्तो माने खंग करिया चाहे कुछ बाइसन ना का आ देखो हो आ गई तो सही में कहेला कि जैसा आदमी ना परिवार रहेलन वैसे परिवार भगवान जी बना देवेलन आ जैसा खानदान रहेलन वे खानदान के राह से लोग चलेला। जैसे में हमनी के हो गई जना पता ना कि जब कहां देवर बबुआ गइल बे बाबूजी नहीं खी ना अब बाबूजी न आवे नी हमर हमरा तो डर लगला लठिया से सही करे का वो पर जो है लोग सारी लोग सी हो आवेला का पेप्सी ना दे को जगह अरे बाबूजी ये का होत है के लाज नहीं के लगाते हमने सिर्फ पेप्सी मांग बूढ़ी नीचे अपन रूम में पड़ी जाई मांगनी बैठे में लाज के कोवन बाटी बा हमने के पेपर से तेम जी बाबूजी रोहू को जब कहता नहीं बूढ़ी से मांग ली बूढ़ी के जन हमने का बेच अरे जाई जी हमारा बड़ी लाज लगता ऐसा ठीक बा जाता नहीं हो वो चुप करे ना हमारी भी मजाक कर जेकर देवर हो को बाप रे बाप हो सब चाची के तो छट छड़ा दे तू कम ना हां घुसे के काम तक घुस जाता कम सही के अंदर वाले गलती कर देला मजाक कर देला ना सही में चलो छोड़ के कही ना कि का करत है ना चल घर में कबे कोकरा के बेचारी के नीचेवा बियाऊ हमने के आगल है जे जी गावा आ कही ना कि हमरा के छोड़ के चल गइल हड़ी ना जा तोड़ कोई घर में ना रहला ना तो कोई के नीक ना लागेला। अब हमरे न मारदा चल जाला हमरा के छोड़ के तो हमरा छनो भर ठीक ना लागेला जे धरते पर छूटा रहेंगला सन हमर देह पर रहेंगे लागेला सन। हेलो हाँ प्रणाम भाई क्या समाचार बाबू ठीक बा ना? हाँ हम ठीक भाई जैसे घर रही ना वैसे ही जा बानी चिंता मत लिखा जा। हाँ हाँ ठीक बा पूछिए मम्मी अच्छा बड़की मम्मी घरे वो तो खाली बड़की मम्मी घर रहलिए ना ओकरा ई ना बुझिला कि तनी दीदी ले बात कर ली। अच्छा खिसिया गेल बिया ना लिया कहीं नहीं से चल कोई बात ना चलो तो बस ठीक बनाओ मम्मी। आज जान पड़ू छत पर बानी रोड लौकताटे और रोडा लग न दुकान बा एगो घर बाटे ओ जगह पेप्सी बेचाला न मंगा ली ना आ जाला आती जी ना। हाँ आ जान पड़ू बड़ी अच्छा लगता हो जगह ले अच्छे जगह लगता बोलिए मत हमारा के ना कोई सा मतलब ना रखे ना ठीक बा रख ठीक बा मम्मी प्रणाम। क्या बात है क्या मस्ती कर रहे हमने हम पूछिए कोई क्या हाँ दीदिया नहीं क्यों बोला बताओ। आई हो रामा कहो छत पर बतिया होता कोई देखी तो कोई क्या कही बिना खाना और कनिया वाली तारा बुझात नहीं हो कि हम कहां आइल बनी यारन घर आइल बा कि भतार घर आइल बड़ू यारन घर आइल बा कि भतार घर आइल मौजी वाली बात भतार घर आइल भाई भतार घर ऐसे रह जाला भतार से टिकवा ले ले बड़ू नथिया पहन ले बा चूड़ी पहन ले बा मंगस पहन ले बा और के ठिकाना नहीं कि साड़ी पहना जाके हमने गांव में साड़ी साड़ी ना पहने साड़ी नहीं सुना ना उन्हीं का छारा तड़ू जब साड़ी घर ना पहने आवेला तो हमने से कहना कलो कि हमने के साड़ी पहना देती जा हम पहना देती जा रोज रोज पहनाई तखन का साए लगे एक दिन सीख ले पुतना पहन जीबू तारा माने रोज रोज आदमी पहनावे के रोज सुना ना रोज रोज सूट देख ली पति सिखा ना रोज रोज पलंगिया पर हमनी का बोलै बुकिया वजह तनी देखा जाए बोलै रोज रोज पलंगी पे ना बोलैला। अरे ढंग तक तनी से सहूर नहीं हमने तो सोचनी जे कि बढ़िया आइल बड़ू एकदम से ब्याहे आइल बड़ू आई पे गला के हेजी को आ गेल बड़ू त का करी हम अपन बैग लेके चल न त रोड पर घूमे जाएंगे तई कॉलेज होला जाता है ना फेंक
हम बेगे कैसे फेंक देनी मैं घर पे गद्दा देखा से बोला लीजिए ताली आँख मलका के बोला तड़ी बुझाता कि और कि मैं ये नहीं देख कैसा हंसता कोई लाज ना करे कोई बाओ कातरा अच्छा लाता मस्ती करत ही कौन बस बस के जानी आज जाके क्या हो हमनी का ससुर के धरती पे आके लगा देले बड़ू तो हमें आए जो बस का कम गलती काम करते हैं का आठी बन जाते हैं ठीक बा हम जाता नहीं अइलो ए जगवाना त खाके कान मोड़ दे त तई बढ़िए बिया एकदम छुछ बेहरा ना बिया हो एकरा का कह जाला कंट्रोल हां उहे करे के एकर को चाहिए हम भुला जानी हो कभी मर्दा इंग्लिश बोलला त हम सीख जानी तो देखो तो हमार तो देख के धरती में हमारा आग लग गइल देखो ऐसे घूम ये हमर मर्दा देखिन त जान तो फर्स्ट बार के करा बोलियन सबसे पहले हमारा के कहे के तुम्ही देख अजी ना तू बोले लू कभी जी हो बोल देबेलू अरे भुला जानी जी अब माई से बतेत में तो आदत हो जाला दुनिया जाने के बाद के जन पैसा ने को हम ये इनकर पत्तो में एगो लाख में आइल बानी ना तो सब छुछ बेहारे आइल बड़ी सन जा तू अगर आग लगा के भला को परसों दिन ना छाता पे ना तो बाप रे बाप हुआ रही हमर तो एको बारे चुरकी ना छोड़ती सब कपार में का बिन के हमने खेत में डाल दे बताओ आई हम सफा बेहेंगा में बाड़ू का हो तू हां बेहेंगा में बाड़ू ए दी चॉकलेट आ किंदी में तो पले पले 3 दिन हां मंगा दी चॉकलेट हां के मंगाए ना मंगा तो डांस करो नाचे बोल रहे तो ना चाव से हमर पे जाता ए छटकी और रे रमलीला कहत ना आउ नाच प्रोग्राम वाला स्टेज वाला बाव सुन देखल सन असन ए एक तू में बाव तू आओ देख ल जा हमार छाता का होता देख ल जा कहू ना चाहताऊ हमारा नाचे का मन करता ना नाची नाचे के हमने छाता से पटक के बोल पटक देबे के पटक मत खुद ही पटक पटक दे अरे यार ना तुम गाना बजता हां मुंड गरम होने का भी पटक दे छी नाचे का माना करता तरह से तरह पटक हरमाई में बुइए का सिखैले रहन कि जाके आ छत बना चिला खत्म का खत्म गाना आ गए हमारा मस्ती छूट जाता मन करता से अरे ए हम मैं नाचूंगी मैं नाचूंगी ए बच्चिया सबके नाचिया वेला तहरा ऐसन हमहू जवना घरे रही ना तो हम खूब नाचत रही अभी भी जब हम कमर हिला देम ना तो तहरा ना हिलावे अच्छा ठीक बा घर में से ना रहल जाला हीरोइन के फेन करती है ठीक बा हिलोइन के कौन के दूर नहीं कहे के लोग रात दारू क्या करती हां अच्छा पकान के फूके वाला किन दिन का फूके वाला फूके वाला का फूके वाला ओकर नाम ना फूके वाला का फूके वाला का फूके वाला हां बताई ए बच्चिया जाए जिगो ना हम नाचूंगी हां नाच नाच हमनी 2 रुपया दे देम जे नाच 2 रुपया देबे के आई वो तो आता ओए तो से करती है हां बिगे जो पैसा है पैसा ऐसा ना हमनी के देबे जे पैसा नचनी अंते दम नचनी भी का हो नचनिए दम लागते भाई देखिए समझ में आता हमनी के बड़ गोतनी है जा भूख नहीं जी बस जो जल्दी बैठ फूके वाला किन दिन हम दिखाई दे जे में जाता हां जो हां भाग के बहंगा है ना बिया जी बिया हो देखो तड़ू ससुर देखे त करके मार के लाठी से मुआ न दी हां मन त करता पटक दे चला पहले ओकरा के कुर्ती वाला जो आज पहनावे करा तो ससुर जी देखे त कर चमकी फोड़ दी हां खंगा टीम के जी नमस्कार प्रणाम हम खुशबू सिंह जी नमस्कार प्रणाम हम बनी अंशु सिंह जी नमस्कार प्रणाम हम बनी पुष्पा सिंह जगनी जन अभी हमनी के वीडियो बनेनी है जा एक पारिवारिक वीडियो रे अक्सर जब नई कन्या आवेली तो केहू के लड़की के पता ना रहला कि साड़ी कैसे पहना जाला तक डर के मारे कोई से ना पूछेली मगर ऐसे भी लड़किन के ना करे के चाहिए कि छत पे जाके बात करे के चाहिए हम वीडियो में कल हैं ऐसे है जब और वीडियो में कहीं है यहाँ के कहता जी झूठ सच कहत रहनी है हकीकत में करे नहीं बस वैसे ना करम जा कैसे देखई में लागेली और देखनी है कि तब बात करे लगा तड़ी और नाच हम लगा तड़ी ऐसे ना करे के चाहिए जब कहूँ गाना बजता तो वो कहूँ ठुमका लगा एकरा मतलब भी ना हो चलिए एक साथ लेते हैं जब अगला वीडियो में फिर से मिलल जाए यदि वीडियो अच्छा लगी तो दिल से लाइक करम शेयर करम कमेंट करम यदि हमनी के चैनल पे आगन तो प्लीज हमनी के चैनल के सब्सक्राइब करम कैसे के सबसे पहले हमनी के वीडियो रवा भी पहुंची लास्ट में हमनी के चैनल पर हमेशा जरूरी देखत रहिए अच्छा भोजपुरी।